बोली ना ना चुप रहना अस्थिर एगो दिमाग गरम बते आउरी लाड़ हमारे ना साचो हम से मजाक करो तनी मजाक निकस करो तो राउर दिमाग होई गरम आ हम ले हम दूगो समोसा गरम ना मत लियो समोसा मत लियो हो जाए हम लोग नरम ना हम ना करम लोग के गरम ना मत कर गरम हम ना खिए हम लोग के चोखा हाँ ऐसे रास्ता में लोग ना भेटे बोका हाँ ना हम रउआ के ना खियाए चोखा आ ना रास्ता में कोनो होई धोखा ऐसे बने बोले बोली एक आध गो बड़ा बढ़िया बढ़िया वो लटका बोले नहीं कहाँ लटके बोले अच्छा हुए लटकाओ बोली ने कौन जौन बोले नहीं ना रुआ का बोली अब तो ढेर दिन हो गई बन अच्छा बढ़िया बोली राम कह सिया राम कह वाला उ कथा आइला पटोर जे उहे बोली राम सिया कह राम सिया है ना बोली कस के राम सिया कह राम सिया कह सब आयल आफत टर तनी जिए कस के खुशी से बिना प्रयास ही भव सागर से तर कस के बोली कह राम सिया कह राम सिया जिन्होंने प्रभु का नाम लिया तिन तिन भव सागर पार किया जय राम सिया जय राम सिया और मारिए बढ़िया बढ़िया बना के छोड़ रे मर्द बढ़िया बोली ना अरे आ तू वही में साकी बारो बोली बोली अब का बोली अब तनी मत बोलो। चुटकुला बोली चुटकुला का बोली चुटकुलवा बोली ना चुटकुला हम जनबो ना करी का जौने जाने नहीं उहे बोली जौने जाने नहीं उहे बोली का बोली ना बोलो ना बोलो ना अब ना ये एक के टेप कइले त एथी कर त देखी हम ये के हई कौलेश्वर बाबा आ यहाँ के भेटाइले हाईवे लाइन के ढाबा पर एने ओने यहाँ के ना भेटाए मैं कहतनी कि तनी एगो चुटकुला बोली तो यहाँ के बोली ले जाके लेरवारी बसवारी में बा। चुटकुला